लियाकत मीरानी जेको तालीम जे लाइ सॼी सिंध में रुले थो पियो। अॼु ही तालीम जे लाइ, तालीम जी बहितरीअ जे लाइ, तालीम जे कोशिशुनि जे लाइ, तालीम खे जेका हथी ॾियण जे लाइ, तालीम जी इम्पोर्टेंस खे उजागर करण लाइ, हुकुमराननि ताईं आवाज़ जे लाइ अॼु मां हे नवंदेरो कड़ी ख़ुदा बख़्श में जनाब ज़ुल्फ़िकार अली भुट्टो ऐं हुन सां गॾोगॾु मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे मज़ार खां इहो प्रमोशन स्टार्ट कयो आहे। 8 जनवरी ते जेको असां सॼे सिंध में तालीम जो ॾींहुं मल्हाईंदा आहियूं त जीअं सॼी सिंध जा माण्हू ॿाहिरि निकिरी ऐं सिंध सरकार खां इहो मुतालबो कनि त असांखे, असांजे बचनि खे, असांजे ईंदड़ नस्लनि खे बहितर तालीम ॾिनी वञे ऐं जंहिंमें तालीम में जेके कमज़ोरियूं आहिनि उन्हनि खे असांजनि खे जेको पूरो कयो वञे ऐं असांजी तालीम जेका आहे उहा तबाही जे किनारे ते पहुची चुकी आहे। उनजे करे मां हुकुमराननि खे हितां अॼु मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जो कसम थो ॾियां, ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जो कसम थो ॾियां त महिरबानी करे साईं मुराद अली शाह, साईं सईद गनी साईं, ही असांजी जेके सिंध जे स्कूलनि जी तबाही आहे, असांजा स्कूल 11 जनवरी ते खोलिया वञनि। महिरबानी करे असांजे स्कूलनि खे खोलियो, न त क़ौम जे बच्चनि जी तमामु घणी तबाही थी आहे। ही क़ौम जा बच्चा जिन जे लाइ असांखे साइंस लैब जी ज़रूरत आहे, असांखे लाइब्रेरियुनि जी ज़रूरत आहे, असांखे कंप्यूटर लैब जी ज़रूरत आहे, असांखे उस्तादनि जी शॉर्टेज जी ज़रूरत आहे, असांजे स्कूलनि में पीअण जे पाणीअ जी सहूलियत ॾिनी वञे, असांजे स्कूलनि खे बिजली ॾिनी वञे, असांजे स्कूलनि खे महिरबानी करे उस्तादनि जी शॉर्टेज खे पूरो कयो वञे ऐं उन सां गॾोगॾु जेका उस्तादनि जी खोट आहे साइंस लैब खे एक्टिव कयो वञे, उन में सामान ॾिना वञनि, लाइब्रेरीज़ खे आबाद कयो वञे, IT जी एजुकेशन, IT कंप्यूटर लैब्स खे जेको एक्टिव कयो वञे ऐं उन सां गॾोगॾु असांजे बचड़नि खे बहितर मुस्तक़बिल जे लाइ जदीद निसाब खे ठाहियो वञे ऐं असांजे स्कूलनि खे सहूलियतूं ॾिनियूं वञनि। सो ही प्रमोशन अॼु मां मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे वर्ष जे मौक़े ते मां अॼु हिते नईं दरे में गड़ी ख़ुदा बख़्श जे मज़ारुनि तां कम खे शुरू कयां थो त जे मन हुकुमराननि खे को शर्म हया थिए ऐं असांजे क़ौम जे बच्चनि खे जेको आहे तालीम ॾियनि। ही प्रमोशन अॼु 8 जनवरी जो तालीम जे लाइ, ख़ुदा जे वास्ते असांजे बच्चनि खे तालीम ॾियो, ख़ुदा जे वास्ते असांजे बच्चनि जी तालीम खे बहितर बनायो। महिरबानी करे पंहिंजे बच्चनि खे हिते कारकुनो यादि रखिजो, महिरबानी करे पंहिंजे बचड़नि खे स्कूलनि जा दरवाज़ा ॾेखारियो, वॾरनि जे बंगलनि खां बहितर आहे त स्कूलनि जा दरवाज़ा ॾेखारियो। अचो त पंहिंजे क़ौम जे बच्चनि खे तालीम ॾियूं, अचो त पंहिंजे क़ौम जे बच्चनि जे लाइ कोशिशि कयूं। तालीम सां ई मुस्तक़बिल आहे।